मालो हलो सखी जिमा कौन इमा तुम कल पड़ जाय छिकिलो मो पली पड़ीची हां तमे मते जानी जानी धरी छना ना ना बिल्कुल न हम मो भाबुतली पूजा बोली किलो पूजा बोली करी हां अम्मा बोली करी भाबुती सुन हां मु तम मन को भलो भाबे चिनिची तम मन को मन ना मते आखि मो आखि न बांधिले तम मन को केबे शांति मिले तुम जानि चले तुमक न बांधिले कणा हम मन शांति मिली बकी म ठीक अछि बांधा ताहे मो भी तम मन को देखि नेबी पुछि काठी काटिलो पूजा पूजा वर्षा ओ शशि आइथिबो हे भगवान ये तो मो सामने नहीं होते ताहले के से केहन तने कहि कि मते देखिबा के पड़िबो फूलबणरे लुचि जाइथिलो हां ए सखी एथर किंतु संभाळो काण किलो हम भीतर को केही जणे पसी आसी ई मां कौठी जे माले हां से किए ताके चिनि चकिलो ना ना मो जमारो चिनिनी साथे कहचा हां ई मां ताले मो ताके परिचय पचारिलो ई मां तुमे किए गो हम झिया पिला भीतर को पास से आसी जे बोदन छोटा टूटा कहा के का ओछे वेले आनो जुना डाल ले नुआटा देमी और कोंता डाल ले सुखाटा देमी और जदी कहा के का कोना भंगा हेचे घई का छुट्टी देमी जे पूरा पेंदी मुर लोठो
ତେନ୍ତୁଲି ଗଛ କି ଯେତେ ବୁଢା ହେଲେ କମି ଥାଏ ପିଇବା ତା ଖଟା ଗୁଣ ମା ତୁମ ନାଁ କଣ ଗୋ ମୋର ନା ଏ ନନି ହଁ ଗୋ ମୋର ନା ହଉଛେ ଡେନା अच्छा ननी माने ହଁ ଗୋ इहादे ना पचारल तो ना कहली ହଁ मते केनता मेजी मार देलो ଏ ମା ତୁମେ କାଣା କରିଛ ଗୋ ବେଣା ଧରି ଦଉଛ हेई देलो रे बेड़ी माने कथा जाके तमे बुझी नहीं पारलो କାଇଁ ଗୋ डेना धरु बेले ननी ହଁ जार मुंडा दर्द हेउथिबा ମା जार पेट पेटा दर्द हेउथिबा जार टुण के साग नून पैन तरकारी नहीं रुचौथिबा ହଁ ଗୋ जार घर छुआ पिला के चूर्णा चूर्णी हेइथिबा ହଁ चूर्णा हेले केनता हेसी जाइछो କାଇଁ ଗୋ ये बा पिला तो खाली रेचा को झचकी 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 ज्वर हेबा साथे पिला के ज्वर हेले तार मां कहबा होय गो बाबू बुहा बारो उसा बरत करी पिला के पैछु पिला के देखनु मां रेचा को झचकी झचकी ज्वर आनुचे और ई मुनुस गा नाक के खाली गरजै कर सूचे जे केन बाजार बैद बुदा की दुनिया गनी गोटे हेले डाक्ता एंता सब समस्या हेले ननी माने ହଁ ଗୋ मते बुढ़ा के डाक्सन साथे मुई जैसी नारी देखसी गोटे ना धरी करी साथे करछ गो रोग के बाछी करी उसो कसा देसी ए ननी मुई बुढ़ा बई दे साथे गो ए ननी माने हाँ आर भी हंता उसो जानी छे की मकाना काना गो ये बुआ जेन पिला टुकेल भल पाई कर बिगड़ी जैथी सं सास बह भितरे टिके कड़ी करिया लागी थिबा हाँ गो जेन मान कर बिया घर बारंबार भांगी जाउथिबा हाँ बिया हे साला परे 2 4 5 10 बरस गड़ी जाइथिबा साथे जेते महादेव महाप्रभु उषा बरत कले भी हाँ गो ई छुआ पिलानी हेथिबा गो सेटा गोटे भी भारी बड़ समस्या साथे सेंता हेले माइजी माने अलग के घर लोकर संग मुंह के घुमै थिसन साथे गो सास गोटे कथा जदि कहबा होय गो भांजी हे काम टिके करतक नहीं बेले हे तोर सास टुकिल को नहीं कहतु ई बात के ससुर खेदबा तुम गाती कर आसुथिबा इया के खुली किना के धोई न थिबा ससुर के देखले झिया झिया खेचकी कर गोर हाथ के धूम धाम एंता सब समस्या हेले भी दोनी माने हाँ गो मुई पाने ओसोतेले पूरा लोठो साथे होय गो ई माँ तुम ना तो कहले नी गो मोर ना के हाँ ए ननी माने हाँ गो मोर ना होचे पुरंजन साथे আর তম্মান কর ভলিয়া ধাঙ্গি মনকে করছি মনোরঞ্জন গো साथे गो হয় ई माँ तुम काउरी गोटे कथा पचारिबु कहि दब गो আর গুটা কথা পচারব हाँ তাহলে পচার গো তাহলে এ আচ্ছা ও তুম हाँ। কাটা কৌটি মাँ আমার গাঁ हाँ এ ননি মনে हाँ गो ইয়ারে টিকে আস তো से सीधा रास्ता नहीं देखुच ई रास्ता के रास्ता चली जीव जे 12.5 कोस 12.5 कोस गले खेया रे टर्निंग गोटे पड़वा से टर्निंग रे गाड़ी टाके एंता काटी दो तो पूरा लोटो से लगे 3 छक गोटे भेटबो से 3 छक रु ननी मने सीधा सीधा पले जीव जे 6 कोस रास्ता 6 कोस गले के बियारे फेर गुटे टर्निंग पड़वा से टर्निंग रे गाड़ी टाके जनता काटी दो जनता पूरा चलो दे बरगद गुटे भेटबो से बरगद रु ननी माने उतरी देबो जे तल के तल तार तल के तल तार तल के तल पातालपुर होचे आमर गाँ साथे गो हे ई माँ लामे तो पातालपुर गो तमे भी पातालपुर हाँ इबुआ इनो कहीं आसी छ আমি না এই ফুলাও দেন বুলিয়া পাই আসছি গো हेले ननी माने हाँ यहाँ दे तमे आने गुटे भारी जो पाराते ने हाँ गो
কেতে আর তোমার দে মুই ননি ননি ডাকমি মুই তো তোমার অজা বুড়া ভলিয়া হেবি তুমি মোর নাতেন মানকর ভলিয়া হেব মুই তোমাকে নাতেন ডাকবি তুমি মতে অজা ডাকব টিকে মজা লাগবা গো এ নাতেন মানে এ মোর তো না গা পচার লগো তোমার টিকে পরিচয় দেব কে হয়ে গো 5 জন অଛୁ গো কাহার নাম পচারিব পচারি নিয়া গো এ নাতুনি তুমি 5 জন ভিতর কাহাকু প্রথমে পচারিবি ইয়ে মাই ননি কে গুলগুলিয়া চিকন চাকন পুরা বুচি পরাহিচন গো সাথে গো তাকর নাটিকে পহলা পচরাসি তার পচারি নিয়া গো যে এ নাতেন বুচি এগো এ বুচি কাহে লাগো তোমার নাটিকে কহ গো হয়ে হাই গো এ আজা ও মোর না শুনি কর কানা করব যে এ বেড়ি নাতেন গো তুমি মুই ব্রাহ্মণ বুড়া পাঁজি খরি জানছি উস কষা জানছি তমকে ভাল কর কোন শান্তি করি দেমি যে পলসি পেন গাল নাতি গো যে তমকে মন করমে মোর না শুনা গো হয়ে গো মোর না হচ্ছে বর্ষা গো বাহ নাটা তোমার বর্ষা হাই গো গাল দুইটা তোমার গুরসর সর অর্ষা সাথে এ বর্ষা তুই বর্ষি বর্ষি নার দেখা মোর নাতি মনকে ক্ষোভ নেই তোর সাগো কাଣା ହେଲା গো আচ্ছা তোমার নাতিকে কহ ইমা মন্না শুনব হয়ে তাহলে দম ধরি কা শুনা গো আচ্ছা কহ গো সারা গান মুই পড়ে লিখাছি আর মন্না হেউছে শাসি গো তুমি যদি টিকে উহু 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 হেলে ই বুড়া হেবি দেবা লোঠ এ ভুসকি নাতেন এগোল ভুসকি নাতেন কাহে লাগো বুড়া তোমার নাতিকে কহ ইমা মো নাম শুনিব গো হয়ে গো তেলে তুমি তো ভাইরানে লাগুছ মা খাই দেল হো বেড়ি নাতেন কে বলছে তুমি বুড়া লোক টিকে কম শুনছন না সাথে হয়ে হেলে এ আজা ও ଦେଖିବାକୁ ଯେମିତି ନା ମୋ ନାଟା ବି ଠିକ ସେମିତି ଗো সত্যি কি গো ହଁ জলদি কহ গো মুই দম ধরি নি পারবার ସାତେ হয়ে ମୋ ନାମ ଶୁଣ গো কহ ମୋ ନାମ ହଉଛି ରମ୍ବା গো এতকি কে গো ରମ୍ବା এতকি কে ମୋ ନାମ ହଉଛି ରମ୍ବା গো নেই এতকি ই ମା ମୋ ନାମ ହଉଛି ରମ୍ବା ও রম্বা ହଁ কে করবো নাতেন বুড়া লোকর কান তুমি লম্বা বলবা কে মুই লম্বা বলি কর পোগে এক পোগে দেখছে ସାତେ গো তোমার না বি কপি যাচ্ছে ସାତେ গো ଯେ নাটা তোমার রমা ହଁ বুড়ার গাল দুইটা হিগলা না চ্যাপটা ସାତେ দেতা বেলা দুইটা গাল হে দুইটা চুমা হয় গরমা তোমার অজা হেতা ধুমা হয় গরমা দেতা বেলা দুইটা গাল হে দুইটা চুমা হয় গরমা অজা বুড়া হেতা ধুমা হয় গরমা এ রমা দিয়া চুমা হয় গরমা দিয়া চুমা yamma punnamma namma de chuma lachani punnamma namma de chuma e rama dia chuma hai to rama niya chuma e chuma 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 हे हरिनाम प्रेमानंद कृष्ण जगन्नाथ ये क्या हुआ वाह इ नातेन भारी खतरा चाहे हे नातेन किती पचरासी ए नातेन चकाबेनी तमर नाती के कह गो আজা ओ আজা
ଓହୋ ମାରି ମାରୁଛ ମଜା ତମକେ ବି ଘିନି ଦେମା ମିଠେଇ ସାକର ଖଜା ଆରି ପଲସି ପାନି ନାତି ମାନଙ୍କର ସାଙ୍ଗେ ତମେ ବି ମାରବ ମଜା ସତେ ହଇ ଗୋ ଆଚ୍ଛା ଓ ତାହେଲେ ମନା ଶୁଣିବା କହ ମନା ଶୁଣିବା ତ ହଇ ଗୋ ମନା ହଉଛି ହଁ ମନା ହଉଛି ପୂଜା ଗୋ নাটা তোমার পূজা হয়ে পলসি পানির ডালমা ভাত ব্রাহ্মণ লোক ঘিচি দেলি আশাকে ঝাড়া হেলাকে বন্দারে যেইথিলি শুকনি খপিছে গো পূজা মোর চুতল দুইটাকে টিকে খুঁজা এ পূজা আগজা ইহাতে মুই বি বুড়া বই দে সতে দরকার পড়লে এই বুড়া বি তোমার ঠিক জায়গাতে লগাবা সুজা সতে করে প্রা আচ্ছা নাতেন মানে আগ সেটা তো তোমার পাতালপুর রাজকুমারী পড়া দিছু আগজা এ নাতেন মানে তাকর নাতিকে কহি দেখো গো ତାଙ୍କ ନାମ କହିଦେବୁ ଗୋ হয়ে গো ଇ ମା ହେଲେ ତୁମକେ ଅଜୟ ଭାବିକରି କହିଦେଉଛି ଗୋ কহ গো ତାଙ୍କ ନାମ ଶୁଣିବ ଗୋ হয়ে ତାଙ୍କ ନାମ ହଉଛି হ্যাঁ ତାଙ୍କ ନାମ ହଉଛି ସୁଚିତ୍ରା ଗୋ সুচিত্রা নাতেন পূজা আগজা তোমার রাজকুমারীর না শুনি করি মুই পুরা কার বুয়া হি গলি সতে কে গো নাটা যেনতা তাঙ্কর সুন্দর সুচিত্রা হ্যাঁ এ নাতেন আগ দেখনু মা ভগবান কেতে দিন বসিকর সে মনকে বনেইছন যে গরুন মুর পতে কে নেই দিছু চগ ধোপ খিরখিরা কি লগে খরাক বি নেই এ মা তোমার অপত্রা আর তোমার না হেলা সুচিত্রা এ নাতেন মানে বলি কর মজাক কলি খারাপ নেই ভাবত ନାଇଁ ଗୋ ହେଲେ ଆମେ କେନ୍ତା ଜାନମା କେନ୍ତା କରି ଜାଣିବ ଗୋ ତମେ ଗୋଟେ ପ୍ରମାଣ ଦେବ ତୁମେ କାଣା ଗୋ ହେଁ କାଣା ଦେବୁ এটা তো ଆମେ ପ୍ରଭୁ ଗଜାନନ ବିଦ୍ୟାଦାତା ଶିବଙ୍କର ନନ୍ଦନ ଗୌରୀଙ୍କର ନନ୍ଦନ ଗଣପତି ଗଣେଶଙ୍କର ପୂଜାରେ ନାଟ କରି ଆସିଛୁ ପଲସି ପାନିକେ ସତେ ଗୋ হ্যাঁ ই অজা বুড়ার কথা যদি তমকে মনকে লাগিছে হ্যাঁ বেলে লোক নি কইসন কে କାଣା ଗୋ রজা কে কে খজা দুকাল টুড়কে হুলা হুলি সতে আর ই অজার কথা যদি মন লাগিছে হ্যাঁ একা সাঙ্গে দি দেখো সবু না তেন গোটে হুল হুলি সতে এ নাতেন মানে মন কলে কেলে এ নাতেন মানে আগ আর গুটে কথা রে ତୁମେ କାଣା ଗୋ আগরটার কাহি পেব କାଣା କହୁଛ ଗୋ এ বুড়া বজা সালিয়া গীত পদে কহিমি যে বুড়াকে ধাঙ্গরি নচা টিকে নচাবো ଇ ମା ଏ ବୁଢାକୁ ଦେଖ ଗୋ ଧାଙ୍ଗରି ନାଚ ନାଚିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ଠିକ ଅଛି ଗୋ ଯା চলবা ଚାଲବା এ নাতেন মানে এ সুন্দরী সুন্দরী ধাঙ্গরি কাজে নেই ন ধঙ্গরা ଏ ମା କେମିତି କେତେ କଥା ହେଇଛ ଗୋ কিন্দ্রি কিন্দ্রি ফুল তরা তরা বুলু চন ভমরা সুন্দরী সুন্দরী ধাঙ্গরি কাজে নেই ন ধঙ্গরা কিন্দ্রি কিন্দ্রি ফুল তরা তরা বুলু চন ভমরা উই বুড়া হেলি ন ধঙ্গরি উই নেই বসে ন লটকরি উই নেই চুয়ে ন ফটকরি আর নেই পারে ন ফটকরি সুন্দরী সুন্দরী ধাঙ্গরি কাজে নেই ন ধঙ্গরা কিন্দ্রি কিন্দ্রি ফুল তরা তরা বুলু চন ভমরা তান্নানা নান্নানা তান্নানা নান্নানা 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 নান্নানা
गुड़ा तक तक चेहरा तमर गाल अच्छे ठुमा ठुमा गो गाल अच्छे ठुमा ठुमा ई बयसे नहीं न धमरा काले दबा लागी तुमा गो काले दबा लागी तुमा छोटे के तमे मोर संगे आस झट करी सबे मिसी करी आस हाथ धरी मुई ने पाड़े न फट करी यार नहीं बसे न लट करी चुनरी चुनरी धांगी काजे नहीं न धमरा जिंदगी की नुकुल तोता उल जम भमर तन्नना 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 नन्नना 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 ना हेले नातेन माने गुटे कथा मुई जमारू बुझी नहीं पारली आमे गुटे देशर लोक चिन्हा परिचय हेलु मान्यरे अजा नातुणी हेलु केते नाच गीत हस खुशी मध्य कलु हेले तुमे माने अछ 5 जन ता मध्यरु 4 जन जाक नातुणी केते खुशी मनरे अछ किंतु राजकुमारी तांकर मन भितर एमिति को दुखटा रही जाइछि से दुखरे सदा सर्वदा झुरी जाउछन्ति जति मो अनुमानटा ठीक तुमे टिके राजकुमारी को पचार तार समस्या मु करैबी लो हाँ तुमे टिके तांको पचार हले सुना तो ओजा कोन कहिले सुनी पारले किलो कथाटा तो सत हेले मो विषय पुरोहित जनक जानिले कि परी आलो मा सुचित्रा जानिबाटा होची स्वाभाविक कथा केमिति कारण तुमे हुचो राजा घर झियो राजा उवासरे केते लालन पालन रे तुमे बढ़िचो मालो मुखमंडलटा तुमर पूर्णिमा चांद भली झलसी उठिबा कथा पुरोहित हेले एमिति को दुख तुम मन मध्यरे बसा बांधिची सेई दुख रे तुमे झुरी झुरी सुखी की कला काठ पड़ी गलनी पुरोहित मालो एमिति को दुख तुम मन मध्यरे बसा बांधिची जदि तुमर एमिति कौनसी असुविधा रही ताहेले मो पाखरे कुह तार समस्यार समाधानटा मु निश्चय करैबी लो पुरोहित हलो मा आउ ए बयसरे मिथ्या कही ए वृद्ध ब्राह्मणटा कौन पाप अर्जन करिब बुझिल मा असल कथाटा तमे जानिनो कौन भणजा मोर अछंती